नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावां। सेठ जी री एक चतुर पत्नी राजा, मंत्री, सेनापति और कोतवाल जको ने कीकर सबक सिखायो और जकों री मति मारी गई, वोरी अकल कीकर ठिकाणे लाई, आपरी अकल हूँ और आपरे आत्मबल। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, पुराने जमाने री ए बातों है, बड़ी अच्छी हंसी मजाक री आ कहानी है और आप सुणो, आनंद लो और वीडियो ने लाइक शेयर जरूर कर लीजो। एक कोई गांव रे मो एक सेठ जी रो घर हो। सेठ जी रो घर हो, सेठ जी रे चार बेटा। तीन बेटा तो बड़ा होशियार हा और वने जको पढ़ाई भी बढ़िया कराई। सोतोड़ो सबों छोटो, बो होशियार कम हो तो उने पढ़ाई एड़ी मोली कराई, घणी हकरी पढ़ाई उने को कराई, क्योंकि होशियार हो कोनी। सेठ जी देख्यो के होशियार वे, उने पढ़ाई कोनी। अब वे होशियार हा जका तो वे आपरो बिजनेस हंभा दियो, धंधो करे, काम काज करे। अर उम्र में बड़ा हा, तो छेटो उण तीनों ने परणा दिया। परणाया पोताया, तीनों री बींदणियों लाई। अब सेठ जी ने मन में विचार आयो कि ओने तीनों ने तो परणा दिया, सोतोड़ो होशियार है नी। और ओ आखी उम्र भोजायों रे धके जको गरड़का देई, न तो इने कोई होबा के, इणी जिंदगी तो खराब हो जाई। क्यों नी इने ही कुछ हुनर हिकाओ। अगर ओ पढ़ाई नी कर सके तो भले कणाई धंधा है, बढ़िया कोई धंधो हिकाओ, ताकि ओ धंधो हीक न आपरो कोई काम काज कर सके, आपरो घर बार होरो हलाए। सेठों आपरे उण नैनकिये लड़के ने पहलवानी आलो काम हिकायो। अर किणु कुश्ती करनी, झगड़ो करनो, अर शरीर है नी, टोंगा मजबूत बनावणे रो काम हिकायो। और वो छोटोड़ो, सबों छोटो सेठ जी रो लड़को, अरे वो है जको शरीर री पूरी कसरत करे, अन बड़ी मेहनत करे, पसीनो बहावे, और थोड़ा दिनों एक बहुत बड़ो पहलवान बन गयो। उण लड़के रे होमे भले ही पांच-हात जणा परा आवे नी, तो वो होमू आवे जको ने धारे नी, चाहे कुछ भी वो। उठा उठा ने एक एक ने फेंक दे। उणने तो कोई नेड़ो ही तालुकात ही राखे जेड़ो कोई गांव में ही नी। सेठ जी के, हाँ, कोई न कोई तो मिनख रे मो हुनर होणो चाहिए। बड़ा तीन बेटा होशियार है पढ़ाई लिखाई में, बे आपरो व्यापार करे, पर वारे कने इतो बल कोनी, इतनी ताकत नी है, जकी ताकत इण सोतोड़े रे मो है। एकलो ही बड़ो हेठो है, 10 आदमियों ने को धारे। हेंग समय अनुसार काम वे, बोरी नोकणो कह्यो वे तो हेंगो क्यों बोरी नोकीजे, और वो हेठो है, एक हाथों ही बोरी ने फोड़ दे, ताकत ही मो। अब हेठो देखियो ब्याव तो इनो ही करनो चाहिए। और नैनकिये लड़के रो हगपण करण हारू हेठ घणा ही फिरिया, और अंत रे मो उणो हगपण होयो, और होयो एक एड़ी जगह, और उणी जकी वा स्त्री बड़ी चतुर और होशियार पतिव्रता नारी। और उणे हाथे उण सेठ जी आपरे छोटोड़े छोटकिये लड़के रो ब्याव करवा दियो। अब वे तीन भाई न्यारा हा और वो छोटोड़ो जको हेठ हेठाणी उणे हाथे हा। अब वा जको पहलवान रे घरूं रोज आपरे पतिदेव ने कहती, पतिदेव, शरीर घणो ही हेठो है थोरो, पर जे वो काम में नी लीजे तो शरीर कोई काम रो नी, धूड़ बराबर है। आप शरीर हेठो कियो, आपरे कने कला है, आप पहलवान हो तो पहलवानी रो काम आपरे कने होणो तो चाहिए। कहो मैं करूं कठे, कोई मने बुलावे ही कोनी। और खेत रे मां तो मैं एकलो काम करूं, मने कोई हली बड़ी दे कोनी, है कोनी दे जकी दे। अरे तो राजा रे दरबार में जाओ, और राजा रे दरबार में जाओ, उठे थोने पहलवानी रो काम जरूर दे। राजा रे बॉडीगार्ड री जरूरत हुई तो आपने उठे जरूर लगा दे। और म्हारो कहणो करो, थे जको उठे जाओ परा। ओ के मैं तो बारे कठी फिरियोड़ो कोनी, म्हारे ओळकोण नी, मने कोई ओळके नी, पाळके नी, मैं उठे जाऊं कीकर? जणो कह्यो, थारे भेळी मैं हालूं, थे एकला जाता रहो? के ना, थूं को हालणो, तो पछे कहूं ओळखणो। थारे कने ताकत है, जान कहणो, मैं अठे पहलवानी रो काम करूं, थारे अठे बॉडीगार्ड रहूं, तो थोने राख घणी। तो ठीक है, जाओ। अबे जको सेठ सेठाणी बे तो बूढ़ा, बे तो जाता रिया। और मोटोड़ा तीन भाई न्यारा हो गया। और नैनकियो एकलो यो आपरे पत्नी ने घरे छोड़ सेठाणी ने, एन दे राजा रे दरबार में। राजा रे आगे हाथ जोड़ के, महाराज, मैं फलाणे फलाणे सेठ रो लड़को हूँ और मैं आपरे नौकरी करने वास्ते आयो। बोल भाई, थू तो हटो कटो लागे, कहूँ नौकरी करी? के महाराज, आपरे अठे नौकरी कोई नी काम करे जको काम मैं कर लूं। राजा कहे, तो कौन लकटकियो लागी? के हाँ, लकटकियो लाग। कोई काम नी करे, जको काम मैं कर देऊं। राजा आपरे मंत्रियों ने हेलो करन कहे, एड़ो कोई आप म्हारे पिताजी री टाइम में कोई हो नौकर, जको कोई नी काम करे, जको वो काम कर दे? एक होतो पहला, घणा वर पहला होतो, अन पछे एड़ो कोई आदमी मिल्यो ही कोनी। तो राजा कहे, तो पछे इन्ने राख दो, कोई नी करी जको काम ओ काम करे, जणो पछे इन्ने राख दो, हेठो घणो ही है। कदी काम पड़ी तो इन्ने ही काम में लेओ। राजा कहे, बोल भाई, थारी नौकरी रुपया कितना लाई, सैलरी कितनी लाई? के महाराज, पछे हम धन ठाई है, कोई नी करे जको काम मैं करूं तो पछे कोई नी ले जकी पगार मैं लेऊं, 1 लाख टका ले, हैं, 1 लाख टका। राजा कहे, अरे थने 12 महीना 1 लाख टका देणा, थू काम तो कईं करे कोनी, काम तो थारे बढ़ाओ जदी घणी करूं, कोई नी करे जो काम मैं कर लूं। राजा कहे, ठीक, कोई बात नी। राजा वण पहलवान ने आपरे उठे नौकरी लाग दियो, एक लकटकिये री नौकरी। अब यूं करते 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 4 महीना, 6 महीना, 12 महीना बीत गया। राजा रे एड़ो कोई काम पड़्यो ही नी जो राजा वण लकटकिये ने काम बढ़ा सके। और एड़ा कोई छोटा मोटा काम वे तो दाव जो कोई करने तैयार है, और लकटकिये कने काम करावे तो कईं तो भारी काम वे, उन लायक काम वे, और 12 महीना लाख टका ले। अब यूं करते करते मंत्री, सेनापति, कोतवाल ने हेंगों री खलबली मची कि आपां ने तो इतनी पगार दे ही कोनी राजा, इने इतनी पगार दे, ओए जको बैठो पगार ले, काम तो रुपयो री करे कोनी, इनो ही कदी काम पाड़ो। राजा ने कह्यो, महाराज, वो बैठो पगार ले, कदी इने मेलो कोनी तो काम एड़ो कोई है ही कोनी। मंत्री कह्यो, महाराज, मैं कोई योजना बनाऊं, इने कोई काम मत मेलो। अब एक दिन मंत्री जी कठे बारे गियोड़ा न घूमता घूमता उन लकटकिये रे घर रे कन करो निकलिया और एक स्त्री ने ऊभी देखी। मंत्री ओळखे नी को घर लकटकिये रो है, आपणे अठे काम करे लाख टका वाळो उणरो। स्त्री ने देखी मंत्री है जको मन ही मन विचार कियो, कितनी सुंदर स्त्री है। उन चेहरे रे माथे नजर डाली और वो सीधो राजा रे दरबार रे माय। अड़ने राजा रे माताजी बूढ़ा बीमार पड़्या। कई नाड़ी वेद आप जणो लाया, पर कोई कार कियो ही नी, कोई दवाई लागू हुई नी। अब यूं करते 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 मंत्री जी कोई नाड़ी वेद ने लाया। मंत्री जी नाड़ी वेद ने कह्यो, राजा रे माता जी ठीक होई को वे? के वे कोनी, सेवा करो। तो ठीक नी वे तो मैं कहूं जकी दवा तो मंगा दो, हैं? मैं कहूं जकी दवा मंगा दो। के राजा ने आप कहवो कि हुरबिला नाम रा कोई पक्षी होया करे और वे पक्षी हिमालय रे पहाड़ रे मों रे। हुरबिला पक्षी लावे चार और उन चार पक्षियों रो तेल निकाले, उन पक्षियों रे तेल हूं मालिश करे तो आ ठीक हो जावे। आ दवाई थे म्हारे कहणे हूं कह दो राजा ने और मैं थोने इनाम दिरा दूं। नाड़ी वेद जी लालच में आया और राजा ने कह्यो, महाराज, एक सांस है थारे माताजी रे वसणे रो। केड़ो? कि उर्बिला नाम रा कोई पक्षी होया करे, और वे पक्षी अठे कोनी, ठेठ हिमालय रे बर्फीले पहाड़ों रे मों वे। उठूं उर्बिला चार पक्षी लावे, उण पक्षियों रो तेल निकाल्यो वे। और पसे जको आपरे माताजी रे शरीर रे माथे करी वे मालिश, तो कदाचित ठीक हो जावे, सूजन उतर जावे, बाकी तो जो काम है। राजा नाड़ी वेद री आ बात हुणी ने कह्यो, मंगा दो। नाड़ी वेद तो आपरे जाता रिया। मंत्री जी ने राजा कह्यो कि उर्बिला केड़ा पक्षी वे? कह्यो पक्षी तो होता होई, वास्तव में पक्षी तो कहीं वे ही कोनी, वो तो मनघड़ंत कोई नाम कह दियो, कोई पक्षी कोनी। अब राजा कह्यो कि बे उर्बिला पक्षी हिमालय रे मों लेवण ने जावे कुण? मंत्री जी कह्यो, जावण ने तो पछे थारे उठे लखटकियो कणो राखोड़ो है, 12 महीना रा लाख टका यूं ही दो, उणने मेलो, वो जाई, और वो जाई जणो उर्बिला पक्षी लेन आई रो, और नी लाई तो लाख टका री नौकरी मिले कोनी उणने, बैठो पगार खावे। राजा कह्यो, आ ई बात सही है, हमके ताबे ठीक है, बीजो तो जावे कि नी जावे, पर इणने लाख टका दो 12 महीना रा, ओ जरूर जाई। उण पहलवान ने बुलान कह्यो, लखटकिया, कह्यो सा, थाने है जको चार हुरबिला पक्षी लाणा है। हुरबिला ए केड़ा वे महाराज? के वे देखोड़ा मारे कोनी। थूं थारे हिसाब हूं देखतो रेजे, पैसोण करतो रेजे, चार हुरबिला पक्षी लिया। उण पहलवान मन में विचार देख्यो रे, हमके केड़ा मार्या? अपणे तो देखोड़ा कोनी, के मिले कठे, आ तो एड्रेस बताओ। के हिमालय रे पहाड़ रे मों बर्फ रे मों मिले। चलो सा, जावो, जावो क्यों कोनी। अबे जको वो लखटकियो सीधो आपरे घरे गयो। सीधो आपरे घरे गयो अन घरे जान आपरे पत्नी ने कह्यो, भाग्यवान, दन मोन मोड़ा तो यार। थे कह्यो राजा रे उठे नौकरी लाग जाओ, अन मैं तो लखटकिये री नौकरी लागो। हमें राजा के चार हुरबिला पक्षी लाणा। अब हुरबिला पक्षी वे केड़ा, मारे मैं देख्या नी, बाप दादे देख्या नी, मने कदी बताया नी, मने जाणकारी नी। अब हुरबिला पक्षी मैं लाऊं कठूं? कह्यो, पतिदेव होस मत करो। किता महीने हूं थाने लावणो कह्यो? मने तो महीने रे मों मों पासा आवणो कह्यो। तो थे थारे मारे पीर जाओ परा। मारे पीर जाओ, जको उठे मिले ना आओ, बातों करो एक महीनो, और मैं उठे कागज मेलूं नी, थाने लेवण ने आवणे रो। उण टाइम में थे थारे पासा आ जाजो, जेड़ तक मैं हुरबिला पक्षी अठे ल्यान तैयार कर देऊं। कह्यो रे राजा मार नी दे अपने? अरे थे बीजो सूटा नाम ही नी ले, थे थारे मारे पीर जाओ। वा पहलवान री पत्नी बड़ी अच्छी सुंदर नारी और पतिव्रता नारी और गुणवंती नारी। वा आपरे पति ने आपरे पीर मेल दिया। अड़ने 4 दिन रहा, 5 दिन रहा, राजा मन में विचार देख्यो। कह्यो रे लखटकिये रे घरे जाना हूं, वो आयो गयो किकर होयो, कोई पतो लगाना हूं, जाऊं देखो। राजा उण लखटकिये रे पहलवान रे घरे जावे, पहलवान री पत्नी ने देखी ने राजा तो बाको फाटो बकाल रो न घी पाणी रे भाव। राजा कह्यो, आ? के मैं उण पहलवान री पत्नी हूं। तो पहलवान कठे? के वे तो उर्बिला पक्षी ने लेवण ने गियोड़ा है। के हाल तक आया कोनी? के आया कोनी। राजा पेड़ी चढ़िया, कह्यो, महाराज, मारे पतिदेव घरे है कोनी, मैं आपरो कोई स्वागत नी कर सकूं। आप मारे पतिदेव घरे आवे पसे आजो जको मैं आपरो स्वागत जरूर करूं। उण कह्यो, थारे पतिदेव कदे आवे? और वे उर्बिला पक्षी लेवण गया, आवे कदे, मैं थोड़ी अडीकीजे। मैं तो आऊं, मारो तो मान सम्मान थने करणो ही पड़ी, मैं तो राजा हूं। तो महाराज काले आजो, आज मत आजो। राजा कह्यो, एक बात मैं थारी जरूर मानूं, काले आऊं। राजा आपरे गया परा घरे। अण सेठोणी देखियो, हमें राजा पूरो ही दुख देई और उर्बिला लेवण ने कठे जावणो, राजा ने खुद नी बणावो। उण अठी अठी कोई नौकरां ने हेलो कियो न आपरे घर रे मकान रे मों मोटो है जको 20-30 फुट एक चौड़ो कुओ खोदा दियो, नीचूं चौड़ो न ऊपरूं होकड़ो। ऊपरूं बगेड़ो एड़ो राख्यो चार ખૂણો रो, बराबर चारपाई माथे रह सके। और कासे हूत हूं धागो उण मोसे ने बणा दियो और उण कुए रे बगेड़े रे माथे उण मोसे ने मेल दियो। अब राजा आवे तो राजा रो स्वागत करो। दूजोड़े दिन राजा वे तो उठे तैयार होया और अण हामी जान राजा ने जको प्रणाम किया, पधारो, पधारो महाराज, पधारो, भला आया, सो आया, बढ़िया आयो, आओ, बैठो, उण खाट रे माथे बैठो। राजा रे मन रे में लाडू फूटे, बड़ा राजी हुआ के लखटकियो तो घरे कोनी, आपणो स्वागत तो कियो, आयो जदी ठीक। राजा उण खाट रे माथे बैठा, खाट तो बो कच्चे हूत रो, तोतण टूटा जको ठेठ राजा उण 20 फुट नीसा बेरे रे मो। राजा केवे रे पड़ गयो तो ठीक होयो, अण हारू ही बुलाया, बीजो कण हारू बुलाया? थोड़ो सेतो राखणो सीजे थने, आंखों ने कंट्रोल राखो महाराज, हमें बैठा आराम करो थे थारे। मो सोगन घणो ही मोटो है, नीसू सोड़ो घणो ही कुओ। रोटी आठ पोरों एक बार मैं जिमा दूं, बैठा जलसा करो। अब राजा तो उण अंधारिये कुए रे मो। अणे जको मासो पासो हूत रो खुद बण दियो। बण परो उण कुए रे माथे जको मासो राख दियो। अब एक दिन होयो, दो दिन होया, मंत्री जी देखियो राजा लखटकिये रे घरे गया ने जी पासा आया कोनी। राजा री खबर करने तो जाओ। मंत्री जी उठे गया, उणे जको पहलवान री पत्नी ने देखी, रापो गुदी होती थी नंगल लारे। और कह्यो, राजा मारे टाइम के राजा तो आया जदी उण हागे दिन गया, अटे कटे। चलो ठीक है, पाणी बीजो पाओ, मूं ही आऊं। के आवारा बो, हेठा बो। अब मंत्री जी सीधा गया और इशारो कियो के उण खाट रे माथे बैठ जाओ। अर के ना ना, पाणी पा दो खाट माथे तो। अब मंत्री जी जगह नजर घुमावे, पीनो पाणी, बैठा खाट रे माथे, और खाट रे माथे बैठते ही बे कासा तोतणो बण्योड़ो दे उण कुए रे तळिये। हपंदा हो, अरे के पड़ गयो अण हारू, थोरी नीति एड़ी, जेड़ा काम किया जेड़ा थोने फल मिली। और पौधो तो वावो जेड़ा फल माथे मिली, पौधो बबूल रो वावो तो माथे आम कठूं लागी। मंत्री जी ठेठ तळिये गया ने राजा मां बैठा। राजा कहे, और कुण? के मंत्री। के थे? के मैं राजा। के अटे? अटे तो मंत्री जी हमें पूछो ही मती बातों, गलती तो घणी मोटी कर दी। और अण गलती रो खामियाजो कितो ही भुगतणो पड़ी, इण बात रो पतो को। बहुत बड़ी गलती कर दी। पर मंत्री जी थे? के मैं तो थोरे हारू आयो। तो पछे मारे हारू आया तो मासे माथे क्यों बैठा? के महाराज गलती तो मैं ही कर दी, मन कंट्रोल को। हमें बैठा रो दोई। मंत्री जी राजा ने पूछे, रोटी का आठ पोरों जिमावे, पहला कोई टुकड़ो ही कोनी। रोटी एक पाणी न रोटी दोई आठ पोरों आवे, आठ पोरों मोई धकाओ। अबे जको उण कुए रे मो बैठा राजा ने मंत्री दोई। एक दिन यो सेनापति कहे, राजा ही पासा को आया नी, मंत्री जी पासा को नी, गया ही दूर, मैं पतो लगान आऊं। तो जाओ भाई। अबे जको सेनापति जी मंत्री और राजा रो पतो लगावण वास्ते उणे जको पहलवान रे घरे आया। पहलवान री पत्नी खड़ी ने कह्यो, राजा मंत्री आया कोनी अटे? के आया तो बे तो पासा गया परा। अच्छा, इयो करन तो ही है जको आंगणे रे मो बुआ जावे सेनापति, के मारे पति घरे कोनी, थे मत आओ, मैं थोरो स्वागत नी कर सकूं। अरे स्वागत, मारे कोई स्वागत को करनो नी, आया हो तो कई जी बातों करो पछे जाओ। उण पहलवान री पत्नी देखियो कर ले बातों तो। बैठो उण ढोलिये रे माथे बैठो। जान बो जो कासे तो ढोलियो बणोड़ो ही हो। जड़ दे तो बैठते ही टूटो ढोलियो दे उण बेरे रे मो। हपंदा हो। धके राजा न मंत्री लार लार सेनापति उण मोय। बसीड़ बाजियो न राजा मंत्री जी ने कह्यो, हम के बा पड़ी हुई लारे मो। के कुण? के सेनापति। के अटे? के थे भळे अटे कऊं करो? के मैं तो अण जाळ रे मो, मकड़ी री जाळ में आया रा। तो के हूँ ही जाळ में आया रो। अरे आ केड़ी करी हमें? और फिर राज्य हलावण वाला बड़ा बड़ा हैंग ने मो। और आ है जको माथे धूड़ वाळ दी तो अपणो तो पतो ही लागे है कोनी। कुण ही होध ही नी सके कि राजा न सेनापति न मंत्री न मो है। आ तो जको जीवतो न हमाधि दे ही पक्की। के हमाधि देणी हो तो पछे रोटी थोड़ी जिमावत, रोटी टेमो टेम जिमावे। आठ पोरो एक बार रोटी न पाणी दे, के दे तो है। अब राजा ही मो, मंत्री जी उण बेरे रे मो, और सेनापति उण बेरे रे मो। अड़ने एक दो दिन कोतवाल देख्यो रे, राजा ही कोनी, मंत्री कोनी, सेनापति कोनी, गया ही दूर। कणी कह्यो बे पहलवान रे घरे गया और पासा आया। सेनापति कहे तो पछे मने जाणो पड़ी, पतो लगाणो। सेनापति राजा रो पतो लगावण वास्ते उठे आवे। उठे आन उण पहलवान री पत्नी ने कहे, राजा ने अठे आया ने पछे पाछा आया कोनी। के अठूं तो बे जद ही निकल गया और घरे वो आ ही रहे थे तो जाओ। के नहीं, नहीं, जाऊं कोनी, मैं आयो हूं तो मैं पछे क्यों रोज रोज आऊं, बहुत थोड़ी जी बातों करो। अण देखियो, आंरी नीत तो खूट गई। और जकों री नीत खूटी, जकों री सजा मिलनी चाहिए। कोतवाल ने कहतो, पधारो, मैं आऊं। बारे मिनख भळे देख के कुण आदमी है? के हाँ, मैं आऊं। के उण ढोलिया रे माथे, बो ढोलियो बो रोज तैयार कर दे। कोतवाल साहब उण ढोलिया रे माथे बैठा, तूठो ढोलियो हपंदा हो दे। राजा कहे, कुण? के कोतवाल। हैं? तो थे के राजा, थे के मंत्री, को सेनापति, अरे तो हेंगण मो कांई करो? के बस, हमें दोणा पाणी पूरा होया। थे ही आया रा, अर मंत्री जी आया रा, सेनापति आया रा, दन मोन मोड़ा आया, क्यों है जको किणोई बुरो साओ, किणोई प्रति बुरो सोचो, अर आ है जको बहुत बड़ी आज सजा मिल जाई, अर आपों ने आज जीवती री हमाधि देई जके में कोई फर्क नहीं। आपों ने तो मो आ दफना देई, हमें बारे निकलणा रा तो हपना है, जोंदा पड़ी। मो बैठा बैठा मोली रातों ने रोवे। अड़ने है जको आपरे जेठों रे कोई अड़ोस पड़ोस में छोरों ने कह्यो, थे यूं करो, थाने दूं पइया, थे पक्षी वाला पंख लाओ, जो भी होला है, पींचा है, सिड़िया है, गोरैया है, ढेलड़ी है, मोरिया है, बाज है, तीतर है, पक्षी वाला पंख लाओ, ताकि पंख ला लान मने दो, मैं थारे भाव लेबो करूं। सोरा धंधो खोल दियो। और कई बोरा भर भर न पंख लान उठे एक पूरो गोदाम हेठो भर दियो। गोदाम हेठो भरो भर, हमें जो आठ पोर रोटी देवे तो मैं हेंग थाक गया। कई कोरा पग भाग गया, कई कोरा हाथ भाग गया, कई कोरी आंखों फूट गई। बुरा हवाल है जको बोरा। एन आपरे देवर जेठों रे सोरों ने कह्यो, मो चार मिनख है। जको ने पहला तो माथे एड़ो है जको कोई केमिकल लाओ, तेल ढोलो, डोमर लाओ, डोमर ढोलो माथे ने पसे जको लान उण पक्षी वाले पंखों वाले गोदाम घाल दो। सोरों ने कहे, किणी बात मत करजो। के किणी बात नहीं करूं मैं तो। अबे जको रोंडू मो नोके, एक एक ने पकड़ लावे, चार हाथ पकड़ लावे, धारे कोनी। ला परान डोमर रो घणो रो पड़्यो है जको भरोड़ो ताडो, उने मो पहला डुबोवे। डोमर शरीर में सेटो पड़ी उतरे दोरो घणो है, क्यों उतरे? एन पछे जको जके हॉल रे मो पक्षी वाला पंख पड़्या उने मो घाल दे। और पक्षी और मो है जको पंख और मो ओल दिया। काढ़िया राजा ने और दूसरी बार काढ़िया उण सेनापति ने, और यूं करते करते स्यारों ने अलग अलग कमरों में बंद कर दिया। पहला तो एक ही बेरे में, एन पछे स्यारों ने अलग अलग कमरों में बंद कर दिया। पहला करिया डोमर हूं, एन पछे शरीर माथे पूरा ही पूरा पंख ही पंख, उणियारो ही चेंज होयो, यूं कोणी नहीं के बोने मिनख। अब राजा तो एड़ो ही पक्षी मंगाया, उर्बिला, उर्बिला बोने चारों ने बणा दिया। अब है जको बोने चारों ने अलग अलग बंद कर दिया। एन उण सोरों ने कहे, जाओ जको थोरे भाई ने जको बुला लेना और मारो पीर क्यों है। एटो गया हमासार लेन, पहलवान ने कह्यो, आपने जको भाभी सा बुलाया करे, तो कहे, हालो। ओ घरे गयो ने आपरे पत्नी ने कह्यो, राजा मार देई। राजा करूं लाख टकों री नौकरी करूं, हुरबिला पक्षी मने तो मिलिया कोनी, मैं तो उठे करी हतायो। ए, हमें हुरबिला लाऊं कठूं? जणो उण पहलवान री पत्नी कहे, हुरबिला, मैं थोरे वास्ते स्यार तो लेन आई थी, और स्यार ही इणे मो बंद है। किणे? इणे मो बंद है कमरा रो। हुरबिला? के हां सा, और गाळा लाओ हकरा बणा, और स्यारों री होंकळ ला गाळा घालो, और पसे स्यारों ने राजा रे दरबार में लेन जाओ। चार ही हुरबिला पक्षी है, और अने जको पसे भले पीस न तेल काढ़े, न पसे भले माजी री मालिश करे, घणी सेकी हावळ हुई। अबे जको पहलवान एड़ो हेठो 10 जणों को धारे न, बे तो स्यार आ, स्यार ही कमजोर आ। 20 फुट रे बेरे रे में पड़िया, कमजोर तो हो गया, न कई भूखा राख्या खासा दन। डोमरो कंद माथे जको बे हेंग पोंखियों लगा दी। और पहलवान कह्यो, घाल दिया गळे रे में, हेंगों री बारे काढ़िया छेरों ने, गळे रे में घालिया, एक बीजे रे होमे जोवे, ओळखीजे नी। ओ कहूं डपो है। और बार हुणते कह्यो, पतिदेव, ए स्यारी हुरबिला है, हुरबिला पक्षी है। जको अने पीसन तेल काढ़ो अन पसे जको माजी रे पगों माथे मालिश करणी, ठीक हो जाई। अन जाओ राजा रे दरबार में लेन जाओ। और इण स्यारों ने गळे रे मों घालिया है रोंडू, और जको सीधा राजा रे दरबार में लेन गया। अब राजा रे दरबार में लेन गया, राजा तो उठे हा कोनी। गांव रा मिनख देख ने बड़ा राजी, अरे हुरबीला पक्षी एड़ा वे, मने तो ठा ई कोनी। पूरा ही पूरा शरीर माथे पोंखड़ा ही पोंखड़ा रंगीन लागोड़ा। पहलवान के सेटी रो हुरबीला खा जावेला। हाँ, ओ पक्षी सेटी रो। बने एक भवन रे मों ले जान बैठाया। और रात रा स्यारों ने उण भवन रे मों बांध दिया कि सुबह राजा रे दरबार में पेश करो। और उण पहलवान ने ठा नी कि राजा कठे, उणने लाइन पतो ही कोनी। और बा तो सेठ जी री चतुर पत्नी, उणने इण चीज रो पूरो पतो हो। अब स्यारों ने बांध दिया अन पहलवान तो आपरे हू गया। रात रा राजा उण सेनापति ने, मंत्री कोतवाल ने कह्यो कि मने थे खोलो अठूं, नी तो दन ऊगे वो पहलवान पीसन पाणी काढ़ देला। मने खोलो जको मारे अठे सुरंग है कमरे रे मों, ठेठ राजमहलों तक जावे। मैं राणी रे महलों में जाऊं और उणने बाद रे मों सुबह थाने ही छोड़ा सकूं। नी तो यो मनकों रे देखते पीसन मार देला। अपनी बेइज्जती रो तो कोई घाटो ही कईं है कोनी। वे चारों ही मिलने एक भाटो जको आगो लियो, अन राजा ने खोलिया जको राजा उण कंदरा गुफा रे मों पड़िया, सीधा राजमहल में गया। और राणी देखते ही राणी तो डर गई, क्यों ने राणी है जको दासियों ने लोकियों ने उण कूटणा शुरू किया राजा ने मोंई। राजा कहे, ओ मारो मती बेटी रे बापो, मारो क्यों, मैं राजा हूँ। के इयों की करो? और शरीर माथे कहूँ लगायो? के अरे तो बीजो पूछ ही मती। हैंग बारे मेलिया हैंगों ने। और ज्यों त्यों करन बे जको पोंखड़ा उतारिया है, अन डोमर ठीकरी हूँ घड़ घड़ उतारियो, शरीर रातो लाल हो गयो, जगह जगह खून फूट गयो। अन राजा हैंग रात खपिया जणो जान उण शरीर री जको सफाई हुई, शरीर आसो होयो। अर शरीर आसो होयो, अन राजा आपरा हागरी कपड़ा पहन सैन री नींद सूता। दिन ऊगो न राणी कह्यो, अरे होयो कीकर? के होयो कईं कोनी। राणी ने कह जेड़ा रिया कोनी राजा, कह कहूँ, कह तो भूंडो लाग जावे। अब राजा कह्यो, होण वाली होगी, बा बात छोड़ो थे, कईं कोनी, जो होयो जको होयो। दिन उगे जणो राणी कह्यो कि स्यार हुरबीला लेन आयो बो थारो पहलवान? के स्यार नी लायो तो उणने ठा पड़ी, स्यार लायो है तो ठीक है, नी लायो तो सुबह देखो। छोड़ो, राणी ने कईं कह्यो। सुबह दिन उगे दरबार लागो, राजा हुक्म दियो, पहलवान ने कह्यो, बे हुरबीला भाई लाओ। ओ पहलवान है जको मों गयो के हुरबीला तीन ही, अन तीनों ने ठोकणा किया हुरू के मार दूंला, सोथोड़ो हुरबीलो कठे बता, बता सोथोड़ो कठे। राजा मने पूछ्यो तो मैं जवाब कहूँ देऊँ? जणो वां कह्यो कि राजा थाने पूछे न सोथोड़ो हुरबीलो कठे, जणो थे कह दीजो कि मने हैंग ठा है। राजा कहूँ के रह जाओ, इतो कह दीजो न थाने जको छूट हो जाई। और बीजो कईं कोनी। अब पहलवान ने ठा नी पड़नो सहीजे कि हा कुण। पहलवान इण तीनों ने पकड़ राजा रे दरबार में लेन गया और राजा देखतो ही पहलवान ने तो राजा रे जेल में बंद करनो, क्योंकि दुख घणो दियो उणरी पत्नी। और कह्यो, हुरबीला स्यार मंगाया, तीन ही लाया? कह्यो, महाराज, तीन काम में लोरो, सोथोड़ो ही मारे हामे ही जे। मैं हूँ सोनो कईं कोनी, मने सब पतो है। राजा उण पहलवान री बात ने समझ गया। छोड़ो, कोई बात नी, हुरबीला मने दे दो, थे तो जाओ। और लाख टका री जगह थे जको 5 लाख टका लेन जाओ, आज थे मारे अठूं फ्री, नी तो मारे अठे नौकरी करनी, और नौकरी घणी करी, कदी काम पड़ी थाने बुलाऊं। पहलवान ने 5 लाख रुपया देन अठूं फ्री कर दियो और पहलवान तो आपरे घरे गयो। अड़ने पहलवान घरे जान आपरे पत्नी ने कह्यो, ले 5 लाख रुपया। कण दिया? राजा इनाम रा दिया। इनाम बड़े दियो का? वाह सा वाह, हमें आपणे अठूं कठी बारे हालों परा कई दिन, क्योंकि अठे रहणो हमें आपणे वास्ते ठीक नहीं है। आड़ंग में सड़ी ओड़ी परड़ करो भी आप जो दांत लगा सके, आपे अठूं हालो। पहलवान आपरे पत्नी ने ले, अन उठूं तो बे तो बारे कठे धंधे माथे गया परा। दूजी जगह भळे कठी देखो, घर बार बणाओ, राखो, सब उठे करो, रुपया कने घणा ही है। और राजा, मंत्री, सेनापति और कोतवाल तीनों ने अलग-अलग कमरा में लेगा और वारे जको कह्यो, हमें थे हौळा हौळा पोंखड़ा उतार दो। गलती तो मैं राजा कह्यो, मारे हूँ हुई, थोरे हूँ हुई, अन घर री बात घर में राखो, उनके कहणे में कोई फायदो है कोनी। अन ऊपणो तो हमें भूंडो लागे, हाकरो तो कईं लागे कोनी। तीन-तीन दिन खप्या जणो जान बारे शरीर माथूं पोंखड़ा न बे जको डोमर उतरियो। अन पूरी सोमड़ी राती लाल होगी, जो कोढ़िया होड़ा जेड़ा है जको तीन ही होया। अन आप जणो कोई नाड़ी वैद ने बुलाया के ठीक कीकर हो? के 6 महीना दवा लेवो जणो जान आगे सोमड़ी पासी ठीक होई। नी जड़ तक थे ठीक हुआ कोनी। राजा उण दिन आपरी नेकी रे माथे हालणो शुरू हो गया कि नहीं, दूसरे माथे बुरी नजर डालणी राजा उण दिन बंद कर दी। और किणी बहकावे में आणो छोड़ दियो, क्योंकि राजा ही कोनों रा कासा हुवे, और राजा अगर दूसरे रे बहकावे में आवे रा, तो पछे ए राजपाट दोरे ही हालणा है। और उण लखटकिये री पत्नी इण प्रकार है जको राजा ने, सेनापति ने, मंत्री और कोतवाल ने चारों ने अकल दे दी, एन 5 लाख रुपया आपरे पति ने दिरा दिया, आपरे जको आराम रहवे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, बड़ी अच्छी अच्छी मजाक री भी बात ही, और उम्मीद करूँ आपने बात, वो वीडियो पसंद आयो वेला, और बात अच्छी लागी हो तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। और दोस्तों, आज आप कुछ भाई सैणों रा कमेंट भी आयोड़ा है, तो हमके 4-5 दिन हुआ कमेंट पढ़िया कोनी, आज आपने कमेंट रे माध्यम याद करो, आप रामा सामा कर दो। कमेंट आयोड़ो है देवाराम जी बिराणी, राम राम देवे, तो आपने भी राम राम सा। माधुदान जी चारण, आपने भी जय माता जी री हुक्म, हरिओम। और मोहन भारती जी गोस्वामी, आपरो भी बहुत बहुत आभार, हरिओम। घनश्याम जी भाटी राम राम देवे, आपने भी राम राम सा। और महेंद्र सिंह जी चौहान, आपने भी राम राम सा। और भंवरलाल जी सुतार, आपने भी राम राम सा। और कैलाश राम जी, वे भी राम राम देवे, थाने घणे मान ऊं राम राम। देदाराम जी और खेताराम जी डोली, सांवला राम जी और गिरधारी राम जी जोया और जोगाराम जी जोगल, भूराराम जी कड़ेला और पुखराज जी सुथार और विक्रम जी प्रजापत, भरत कुमार, रमेश जी, ईश्वरलाल कुचलावा, देवाराम जी कुमावत, नारायण जी, दैराराम जी प्रजापति और ए हा आप तमाम भाई सैणों रा कमेंट। तो आपरो प्यार आशीर्वाद एड़ो ही बणाए राखजो और कमेंट रे माध्यम हूँ आप आपरी राय, सुझाव, प्रतिक्रिया जरूर दे दीजो और समय समय माथे आपरा कमेंट भी पढ़ोला और मिलोला पाछे अगली बात रे मो। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।